ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। लेकिन जगावेला बजावेला परेला परावेला या कुछ क्या बात है। कार्यक्रम के मतलब का 3 गो चीज सजावेला प्रोग्राम चलो तनी काका लाइट माइक ओरिजिन का एगो साई एजा कुछो के कमी नहीं ना बाकी बरतिया टाइटे रहते का करी जब दुल्हे मऊ की कही भाई अतना निमन व्यवस्था दिहल गइल बा अतना निमन साउंड माइक तारा के हाथ में धरावल गइल बा लेकिन गीत गावता रे बुझाता कि सोठी बिरजा भाड़ शुरू कइले लेकिन बढ़िया बा। सबसे ज्यादा तारा हम नाच पर खुश बानी कि जौन तू नाच देता रहनु अरे जौन तू नाच देता रहनु उ पारो रानी के बस के बात नहीं। भानु जी अच्छा हम नाची लेना लेकिन आज इनका से तू गोला भइल बा कम नाची ले हाथा ना थोड़ी नाची नाचे के बा उम्मीद बारो सोच के नाच दे तो एक बार तभी सब लोग हाथ उठावे इनका नाच का जवाब दे दे आओ तब क्या कमाल विश्वनाथ राय जी के छोटा पुत्र अभिषेक कुमार जी के माध्यम से हमरा के 500 रुपया का पुरस्कार दिले बानी दिल से अभिनंदन रहे शुभकामना खातिर भगवान से प्रार्थना रहे इना चले हनो त नाच कवना प्रकार के होखे के चाहे ना कैसन होके के चाहे प्रदुमन प्रदेशी हम तारा के देखावत कतना निकलाय हमनी के कलाकार बानी जा सिंगर बानी जा गायक के लेवल लागल बा त गायक के काम का हो गायक के गायकी में पर्सनालिटी होके के चाहे इनका गायकी में कोनो पर्सनालिटी नहीं थे इनका कंठ में कोनो पर्सनालिटी नहीं थे जौन पर्सनालिटी बा इनका कमर पर जे पर्सनालिटी अच्छा बा एकरो जरूरी बा मार्केट में एकरो गहम मार्केट में बा टिकियो के जरूरी बा बाकी गायक बड़ा तो तनी गायकी पर विशेष ध्यान दो कि मिलती है जिंदगी में मोहब्बत भी कभी कि होती है दिलबरों की देखो ले पूछा तारे कि का ये भाई हम तो बहुत अज्ञानी मूर्ख कलाकार हैं शायद तू प्रचंड महामुनि ज्ञानी बार तो तू ही बताओ ना कि का बताओ धरिए के बताओ ई का फिर कहत रे का कि 2 चक्का में डिश भी रे आ 4 चक्का में पावर भी रे ई का 2 पावर भी रे खो आ जियो के टावर आ प्रदुमन प्रदेशी के पावर कदो हर जगह उपलब्ध बा गौर करो तू जियो होखो चाहे वोडाफोन होखो चाहे एयरटेल होखो चाहे हॉच होखो एकरा सोझा पड़ जेबो तो गच दे बैठ जाए काहे जी तू गौर कर जियो के टावर सब जगह काम करेला ना नो रोशन फ्लाइट हवे वायु विमान हवे ए में चढ़ गइल एंट्री क गइल नु त एकरा बाद कोनो नेटवर्क तहर काम ना करे इमरजेंसी लिख दी हार का फ्लाइट मोड मार देवे के पड़े हाय देखो कि मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी
होती है दिल भरों की, होती है दिल भरों की हिनायत कभी कभी। बैठ मर दे कहीं समझ। अच्छा ई हम जाने के चाहत नहीं। ई जाने के चाहत नहीं। पहले पता है कदा ना हम ई पूछना चाहत नहीं प्रदुमन भाई कि तू नाच के हमारा गोल में अइलो हो तो हम बैठा रहनी हां हम जब तहरा गोल में एंट्री कोनी होता ई काहे खार भइल कीड़ा काटता कीड़ा मार मार कीड़ा के मार कीड़ा साहा हमने कही है कहे कदा ना इहे लय हो हां लइका गइले मैया के दरबार में आ जा कर कहले के माई कि कुछ आस लेके आईनी माई मम्मी तो कुछ आस लेके आईनी तोहरा अरे पास ये माई हम नाचतन तो हई नाच नाचतनी आई हई थे नाच डिक्की हिलावत रे का हट न दे हिलावे के बाद तो बरनो हिलावे डिक्की हिलावे में कुछ बा जब हवा में को सामान रखो कुछ नहीं है हे जा बाउर कर नाचल बाउर ना हो नाचल बाउर ना हो नाच गावे तूरे तानो करे दुनिया राखे में मार्केट में बहुत सारा कलाकार लोग फेकल चलत मार्केट नहीं महीना के 2 गो गौनाई गावत वो 1 गो गौनाई अपना जाने की कुटमाइत गावत लो आ एगो गौनाई पेट पर गावत भूषण यादव जी के छोट भाई अभिषेक कुमार यादव जी के ओर से 501 रुपया पुरस्कार मिलल बा दिल से हार्दिक अभिनंदन है जय हो तकिर हो नाचे के गो अलग अलग स्टेप होला ई तो ताना घोल घूम के नाचता रहे बाप रे बाप पूजा तक चक्रव्यूह के 8 गेट तोड़ दे ना जी हां जी हई ना देखे लोक गीत के अलग अलग स्टेप होला फोक गीत के अलग स्टेप होला और वही में शोक गीत के अलग स्टेप होला आई देखा जौन हम नाचे नाचतनी ई गायत्री घराना के ई गायत्री बाबा नाचत कैसे उनकर कमर ना हिले ना छाती ना हिले ना देह ना हिले ना खाली धोतिया हिले तब बुझाए कि मैं समय ना हिलत कैसे अरे कि ना ही कुछ हम नाचता नहीं ना देखिए खाली कुर्ता हिलता है आई ना ही कुछ ई का हो एमे कुछ हो नहीं के हैं तनी बढ़िया से लिख के भेजती सब तो नहीं भाग भाग लिखल बावे बढ़िया से लिख के तनी एक बार कागज पर भेज दी हाय देखो हां देखो के तरह ना चल जाए कि गावे नहीं आवेला सुन जानी ले आपके कुछ पता ना लूट जानी ले अरे सुन लो ना रोशनवा के सुन लो ना रोशनवा के सुन लो ना कुछ अरे के सुन लो मनोज के अरे दरखा सके माई